साईं करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जी ख़िदमत में हिकिड़ो मर्द आयो। अचे अर्ज़ कई या रसूल अल्लाह अय्युल इस्लाम खैरुन, सभिनी खां भले में भलो इस्लाम कहिड़ो आहे? भलो इस्लाम माना ख़ैर वारो मुसलमान कहिड़ो आहे? करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो त तुतइमुत तआम व तक़रउस सलाम अला मन अरफ़्त व मन लम तारिफ़। भले में भलो इस्लाम ख़ैर वारो इहो आहे जो तव्हां माण्हुनि खे मानी खारायो ऐं सलाम घणो कयो। जंहिंखे सुञाणो था, जंहिंखे नथा सुञाणो, हर हिक खे सलाम कयो। इहा भले मुसलमान जी निशानी आहे। सुभान अल्लाह। सही सुनन तिरमिज़ी शरीफ़ में हदीस आहे, आका करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो उअबुदुर रहमान, अल्लाह जी इबादत कयो, रहमान रब जी इबादत कयो। व अतइमुत तआम, माण्हुनि खे मानी खारायो। वफ़्शुस सलाम, ऐं सलाम आम कयो। तदखुलुल जन्नत बिस्सलाम, अल्लाह तव्हांखे सलामती सां जन्नत में दाख़िल फरमाईंदो। सुभान अल्लाह। हज़रत सैयदना मूसा अशअरी, अबू मालिक मूसा अशअरी रज़ियल्लाहु तआला अन्हु तो फरमाए त मदीने वारे साईं फरमायो इन फिल जन्नति ग़ुरफ़न युरा ज़ाहिरुहा मिन बातिनिहा व बातिनुहा मिन ज़ाहिरिहा। जन्नत में हिकिड़ो महल आहे जेको शीशे जो ठहियल आहे। अंदरां बि ॾिसो त ॿाहिरियों मंज़र तव्हांखे नज़र ईंदो, एॾो हसीन आहे, नफ़ीस निफ़ासत सां भरियल महल आहे। अर्ज़ कयो या रसूलल्लाह इन महल जो मालिक केरु थींदो? साईं फरमायो अअद्दह अल्लाहु तआला लिमन अतअमत तआम व अफ़शस सलाम व सल्ला वन्नासु नियाम। इहो जन्नत जो महल उन्हनि माण्हुनि खे ॾिनो वेंदो जेको 3 अमल करण वारो हुजे। इहो जन्नत जो महल उन्हनि जे लाइ तयारु कयो वियो आहे जंहिंमें 3 थी तहज्जुद निमाज़ पढ़े त अल्लाह ताला उनखे जन्नत जो इहो महल अता फरमाईंदो। सुभान अल्लाह। ॿी हदीस मुबारक आहे, अर्ज़ कयो या रसूलल्लाह अख़बिरनी बिशैइन इज़ा अमिलतुहु दख़लतुल जन्नह। या रसूलल्लाह अहिड़ो अमल ॿुधायो जंहिंजे करण सां अल्लाह मूंखे जन्नत में दाख़िल फरमाए। अहिड़ो अमल ॿुधायो जंहिंजे करण सां अल्लाह मूंखे आसानीअ सां जन्नत में दाख़िल फरमाए। क़ाल सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम अतिमुत तआम व अफ़शिस सलाम वसिलल अरहाम वसल्लि बिल्लैलि वन्नासु नियाम। हिकिड़ो तव्हां माण्हुनि खे मानी खारायो। मदीने वारे साईं फरमायो माण्हुनि खे मानी खारायो, सलाम घणो कयो ऐं माइटियूं ॻंढियो, सिला रहमी इख़्तियार कयो। ऐं जॾहिं माण्हू सुतल हुजनि तव्हां उथी राति जो तहज्जुद निमाज़ पढ़ो। अल्लाह ताला तदखुलिल जन्नत बिस्सलाम, सलामतीअ सां तव्हांखे जन्नत में दाख़िल फरमाए छॾींदो। सुभान अल्लाह। ते लफ़्ज़ आहे मदीने वारे साईं फरमायो आहे बिस्सलाम, आफ़ियत सां, मुश्किल खां बग़ैर। पुलसरात जा ॾुख हूंदा, उहा जेका जहन्नम जी बाहि तां पुल ठहियल आहे उन खां पार उकिरणो आहे, या हिसाब किताब थियणो आहे, तंगी आहे। क़यामत जे ॾियारे जो ॾियारो 50,000 सालनि जे बराबरि हूंदो, उनजी सख़्ती अलॻि हूंदी, मलाइकनि जा पुछाणा अलॻि हूंदा, मीज़ान जो ख़तरो अलॻि हूंदो, अल्लाह जे ॾमर ऐं कहर ऐं ग़ज़ब, अल्लाह जी कावड़ जो इज़हार, उनजो डपु अलॻि हूंदो। पर जेको इहे अमल करे रब जो हबीब थो फरमाए त उनजे मथां का परेशानी न हूंदी, को ॾुख न हूंदो। अल्लाह सलामती सां उनखे जन्नत में दाख़िल फरमाए छॾींदो। सुभान अल्लाह। तव्हांजी ॻाल्हि सम्झ में आई अलाए कोन आई? हाणे हिन सभिनी हदीसुनि में, सभिनी अहादीस जेके 3-4 हदीसूं पढ़ियूं आहिनि, इन में अव्वलीन जेका तरजीहाती अमल जेको मदीने वारे साईं ॿुधायो आहे, फरमायो आहे, उहो आहे मानी खाराइण, माण्हुनि खे ताम खाराइण, बुखे माण्हू जो पेट पालण, के बुखे खे मानी खाराइण। इहो अफ़ज़ल तरीन अमल आहे, भले में भलो अमल आहे। ॿिया अमल भला आहिनि,
नमाज, रोज़ो, ज़कात, ख़ैरात सब भला अमल आहिनि, पर जेको हे अमल आहे मानी खाराइण वारो, माण्हुनि खे कंहिं बुखे जो पेट पालण, कंहिंजे लाइ दस्तरख़्वान विछाइण, पंहिंजे पुन्नीअ में कंहिंखे शरीक करणु, मानी जी ख़ैरात करणु, इहो अमलनि में सभिनी अमलनि जो सरदार आहे। इन सां अल्लाह राज़ी थी वेंदो आहे, इन सां रब राज़ी थी वेंदो आहे। मदीने वारे साईं तो फरमाए अफ़ज़लु सदक़ते अन तुशबिअ कबिदन जाइआ, सभिनी खां अफ़ज़ल तरीन सदको इहो आहे, भले में भली ख़ैरात ई आहे कि बुखे माण्हू जो पेट पालियो वञे, बुखारे खे मानी खाराई वञे, इहो सभिनी खां भलो अमल आहे। करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो, हज़रत सैयदना मुआज़ बिन जबल तो फरमाए, साईं फरमाए मन अता मोमिनन हत्ता युशबिअहु मिन सगबिन, जेको माण्हू के मोमिन माण्हू के मानी खाराए, पोइ बुखारो आहे उनखे रॼु कराए मानी खाराए, ढो करे मानी खाराए, ढो कराए मानी खाराए, अदखलहुल्लाहु बाबन मिन अबवाबिल जन्नति ला यदखुलुहु इल्ला मन कान मिस्लहु, अल्लाह ताला जन्नत जे 8 दरवाज़नि खां फरमाईंदो, जे मां वणे उन मां जन्नत में दाख़िल थी वञे। अहिड़ो जन्नत में वञण वारो को न हूंदो जेको कंहिं बुखे खे रॼु कराए मानी खाराए, अहिड़ो को बि जन्नत में न हो, इल्ला मन कान मिस्लहु, अहिड़ो मिसाल ई न आहे जन्नती में वञण जो जेको ईअं जन्नत में वञे, जेको माण्हू खे बुखे खे मानी खाराइण वारो आहे, उनखे अल्लाह ताला जन्नत में दाख़िल फरमाए। सुभान अल्लाह। हदीस मुबारक आहे, इन मिन मूजिबातिल जन्नत व मिन मूजिबातिर रहमति व मिन मूजिबातिल मग़फ़िरति इत्आमुल मुस्लिमिस सग़बान। ॿुधो, बेशक बाने जे लाइ अल्लाह जे तरफ़ां गुनाहनि जी माफ़ी वाजिब कंदड़ अमल इहो आहे, बाने जे लाइ अल्लाह जी रहमत खे वाजिब कंदड़ अमल इहो आहे, बाने जे लाइ अल्लाह वटि जन्नत खे वाजिब कंदड़ अमल इहो आहे जो के मिस्कीन खे मानी खाराई वञे, के बुखे पेट खे रॼु करायो वञे, अल्लाह उन जा गुनाह बि बख़्शे छॾींदो, उन जे लाइ रहमत खे वाजिब करे छॾींदो, ऐं उन जे लाइ अल्लाह ताला जन्नत खे वाजिब फरमाए छॾींदो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ऐं साईं करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो त इन अल्लाह ला युरब्बी लिअहदिकुम तमरा वल लुक़मत कमा युरब्बी अहदुकुम फलुव्वा औ फसीला। आका त फरमान तव्हां के माण्हू खे गिरह मानी जो खारायो, कंहिंखे खजूर जी ॻड़ी खाराई, के बुखे के मानी खाराई या कंहिंखे खजूर जी ॻड़ी खाराई, अल्लाह ताला उनखे पालींदो आहे। जीअं युरब्बी अहदकुम फलुव्वा, जीअं तव्हां घोड़े जो बच्चो पालींदा आहियो या उठ जो बच्चो पालींदा आहियो, जीअं जानवर पालबो आहे, जीअं इन ते तमसील जे गऊं गाबो उनजो बच्चो पालींदा आहियो, पाले निपाए उनखे तयारु कंदा आहियो तां जो उहो घोड़ो सवारी जे क़ाबिल थी वञे, उहो उठ बणिजी वञे या उन ते सवारी कई वञे या तव्हांजे लाइ पैसे जे लाइ फ़ाइदेमंद थी वञे। मदीने वारो साईं थो फरमाए तव्हां जंहिंखे गिरह मानी जो खारायो, कंहिंखे ॻड़ी खजूर जी खाराई, अल्लाह ताला उनखे ईअं पालींदो आहे, निपाईंदो आहे, हत्ता तकून मिस्ल उहदिन, तां जो वो गिरह मानी जो क़यामत जे ॾियारे जबल ओद जहिड़ो बनाए तव्हांजे अमाल नामे में तोरियो वेंदो। हिकिड़ो गिरह जेकॾहिं कंहिंखे मानी जो तव्हां खारायो, हिकिड़ो गिरह कंहिंखे मानी जो तव्हां खारायो, अल्लाह ताला उनखे जबल ओद जहिड़ो बनाए उनखे अल्लाह तव्हांजे अमाल नामे में तोरींदो। सुभान अल्लाह। तव्हांखे ॻाल्हि सम्झ में आई हले कोन आई? मदीने वारो साईं तो फरमाए, वाक़ियो आहे हिकिड़ो, साईं बनी इसराइल जो वाक़ियो बयानु फरमायो त हिकिड़ो मर्द हुयो, ताबुद आबिदन मिन बनी इसराइल फी सौमातिही 60 आमन, हिकिड़ो इबादत गुज़ार हुयो, बंदगी करण वारो हुयो, हीअं पहाड़ी जे मथां हिकिड़ो सौमा ठहियल हुयो, इबादत खानो ठहियल हुयो, उन में वेही अल्लाह जी इबादत कंदो हुयो। तवज्जो सां इहो वाक़ियो ॿुधो। इबादत कंदो हुयो, बंदगी कंदो हुयो, पोइ इबादत कंदे कंदे उनखे 60 साल गुज़री विया। घणा साल? 60 साल। 60 साल इबादत कई, उनजी ज़िंदगी 60 साल अल्लाह जी इबादत में
बंदगी में, अल्लाह जी ॾाढो मसजूद रहण में, दुआउनि घुरण में उन जा 60 साल इबादत जा गुज़री विया। पोइ हिकिड़े ॾींहुं हाणे ख़्यालु आयुसि, उन बरसाति पई, उहो जेको इबादत खानो हुयो उहो टिमण लॻो, सिमण लॻो। चई हाणे इबादत अलाह जी करणी आहे, वञी हेठि थो अलाह जी इबादत कयां, रब जी हेठि थो बंदगी कयां। पाण सां गॾु 4 मानियूं खयईं, पचाए ताज़ियूं मानियूं। चई सफ़र में वञा थो, हेठि लहंदुसि, बुख लॻंदी। 4 मानियूं खयईं, उहे वेड़े पंहिंजे थेले में विधई ऐं हेठि लथो इबादत करण जे लाइ। उन पंहिंजे इबादत खाने खे छॾे हेठि चई त वञी कंहिं खूह ते वेंझा, उनजे किनारे ते इबादत कंदुसि। साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, पोइ रस्ते में हिनखे हिकिड़ी औरत मिली, हसीन जमील औरत, उहा बि हिन सां गॾु रस्ते में शामिल थी। तां जो ॻाल्हियुनि कंदे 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 हिन आबिद खे उन सां गुनाह जी तमन्ना थी, बदकारी करण जो इरादो थियो। शैतान दुश्मन आहे मुसलमाननि जो, भली केॾो बि आबिद हुजे, 60-70 साल इबादत करे, पर शैतान के मां ना उमीद न थींदो आहे। बुज़ुर्गनि फरमायो आहे त शैतान इंसान जे सकरात जे घरनि ताईं बि माण्हुनि मां मायूस न थींदो आहे, चवंदो आहे इते बि हिनखे गुमराह करे जहन्नमी बणाया, माज़अल्लाह अस्तग़फिरुल्लाह। पोइ करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो त उन आबिद उन औरत सां बुराई कई, गुनाह जो कमु कयो, ज़िना कई। ज़िना करे त वेठो, पोइ ॾाढो अरमान थियुसि, ॾाढो पशेमान थियो त मूं 60 सालनि जी इबादत विञाए छॾी, 60 सालनि जी बंदगी विञाए छॾी, हे मूं छा कयो, हे मूं कहिड़ो अमल कयो। पोइ तौबा ताइब थियो, हेठि हिकिड़ो खूह हुजे, उन ते अचे पहुतो, उते वेंतो त गुस्ल कयां, वेंझा ऐं पोइ अलाह खां माफ़ी वठां। गुस्ल कई, वेंतो, उथियो ऐं निमाज़ पढ़ण जे लाइ मुसले ते बीठो, इबादत जे लाइ, बंदगी जे लाइ। साम्हूं हिकिड़ो ग़रीब मिस्कीन आयो, उन चयो अलाह जे नाले ते ख़ैरात ॾे, मां बुखियो आहियां, मूंखे बुख लॻी आहे, अलाह जे नाले ते ॾे। हिन जो मुंहिंजे थेले में 4 मानियूं पियो अथई, 4 ई मानियूं तोखे थो ॾियां। उन 4 मानियूं खाई ढो कयो, ढो करे उनखे दुआ ॾिनी, अलाह तोखे माफ़ी अता फरमाईंदो। उहो दुआ ॾेई हलियो वियो। आका करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम फरमायो, हे माण्हू निमाज़ पढ़ी वेठो, बख़्शिश तलब करे वेठो, ओॾा मौत जो फ़रिश्तो आयो, हिन ते मौत तारी थी वियो, मरी वियो। हिन जा आमाल नामा तोड़िया विया, इबादत हिन जी बंदगी तोड़ी वई। मदीने वारो साईं फरमाए थो, फवज़नत इबादतु 60 सना बितिल्क ज़निया फरजहत ज़निया बिहसनात। हिन जेका ज़िना कई हुई, बदकारी कई हुई, हिन जी 60 सालनि जी इबादत हिकिड़े पासे रखी वई, ज़िना वारो अमल हिन जो अञा वधीक गरो थी वियो। ज़िना जेका कई हुई, उहो अमल हिन जो अञा वधीक गरो थी वियो। हिन जूं इबादतूं, हिन जूं बंदगियूं, हिन जो रोअण, हिन जो लुड़क वाइण, हिन जा रोज़ा रखण, हिन जो ख़ैरात करण, हिन जो अलाह जे आॾो सर झुकाइण, हिन जो दुआऊं घुरण, हिन जो लुड़क वहाइण, सभु चट थी विया। मदीने वारो साईं थो फरमाए, सुम्मा वुदि अर्रगीफ़ औ रगीफ़ान हसनातिही। पोइ उन आमाल नामे में उहे 2 मानियूं या 4 मानियूं रखियूं वियूं, जेके हिन ख़ैरात कयूं हुयूं। पछाड़ी में जेके 4 मानियूं या 2 मानियूं ख़ैरात कयूं हुयईं, उहे हिन जे नेकियुनि ते रखी वियूं। फरजहत हसनातुहू, त हिन खे उहा जेको गुनाहनि वारो पुड़ हुयो हल्को थी वियो, अल्लाह ताला जे तरफ़ां नेकियुनि वारो पुड़ ॻरो थी वियो। फगुफिर लहू, अल्लाह ताला फरमायो, न मानी जी ख़ैरात करण जे सदके मूं अल्लाह हिन खे बख़्शे माफ़ फरमाए। अल्लाहु अकबर कबीरा। मुंहिंजा मिठा, इंसान जेकॾहिं के बुखे के पेट भरे मानी खाराए, के उन्हारे खे मानी पाणी पियारे, इहो अहिड़ो अमल आहे जो बाने जे कबीरनि गुनाहनि जे लाइ कफ़ारो बणिजी वेंदो आहे। जॾहिं ज़िंदगी पछाड़ी ते अचे पहुचे ऐं ज़िंदगी पोइते अचे पहुचे, ओॾी महिल माण्हू जे जिस्म में वुसत न रहंदी आहे, कुराड़ पची वञे, जिस्म में ताक़त न रहंदी आहे जो सजदा ॾेई सघे, डिघियूं डिघियूं इबादतूं करे सघे, वॾियूं वॾियूं निमाज़ूं पढ़ी सघे, सॼी सॼी राति वेही इस्तिग़फ़ार करे सघे। पोइ पछाड़ी पोइ उमिरि जेका ईंदी आहे नौजवाननि जे लाइ न,
पोइ उमिरि अची वञे, हाणे ख़बर पवे त बाक़ी कुझु साल आहियां या अलाह जी मर्ज़ी आहे केॾी महिल मौत अची वञे। बुज़ुर्गनि फरमायो आहे त इन माण्हू जे लाइ अलाह ताला जे तरफ़ां बख़्शिश ऐं छोटकारे जो चिठो इन ॻाल्हि में आहे त उहो माण्हुनि खे घणी मानी खाराईंदो करे, मानी जी घणी ख़ैरात करे, बुखायनि खे घुराए विहारे मानी खाराए। उहो जेको लुकमो लुकमो गिरह गिरह माण्हू बुखियो खाईंदो न, अलाह ताला हिन जी ज़िंदगी जा जेका 60 साल 70 साल गुज़ारी उन जे गुनाहनि खे अलाह मेटींदो वेंदो आहे, माफ़ कंदो वेंदो आहे, बख़्शींदो वेंदो आहे। सम्झो था हले कोन था सम्झो? सुभान अल्लाह। मदीने वारे साईं फरमायो सलासुन मन कुन्न फीहे अज़ल्लहु अल्लाहु अज़्ज़ व जल्ल तहत अर्शिही यौम ला ज़िल्ल इल्ला ज़िल्ल अर्शुहू। क़यामत जे ॾिहाड़े जंहिं ॾिहाड़े को सायो न हूंदो, उन ॾिहाड़े ते अल्लाह ताला हिकिड़नि ख़ुशि नसीबनि खे पंहिंजे अर्श मुअल्ला जे साए जे हेठां विहारींदो। अर्ज़ कयो या रसूलल्लाह उहे कहिड़ा माण्हू हूंदा? साईं फरमा अल वुदू फी मकारिही वल मश्यु इलल मसाजिद फी ज़लाम व इतआमुल जाए। हिकिड़ो उहो माण्हू जेको ॾुखे वक़्त में वुज़ू करे, बीमारी आहे या सर्दी आहे या मुश्किल वक़्तु आहे, ओॾी महिल ॾुखे वक़्त में ठाहे ठाहे वुज़ू करे। ऐं ॿियो जेको अंधेरे में राति जे ऊंदे में फजर ऐं ईशा नमाज़ ते ऊंदे हूंदी आहे, ऊंदे में मस्जिद ॾे पंधु करे वञे, विखूं भरे वञे। ऐं उहो माण्हू जेको माण्हुनि खे मानी खाराए, बुखे जो पेट पाले, आका सो फरमाइनि हुनखे अल्लाह अर्श मुअल्ला जे साए जे हेठां विहारे। सुभान अल्लाह। तव्हां नेक साले आहियो, तव्हां बंदगी करण वारा आहियो, तव्हां बराबरि रोज़ा रखण वारा आहियो, तव्हां ज़कातूं ॾियण वारा आहियो, ख़ैर ख़ैरातूं करण वारा आहियो, तव्हां भला अमल करण वारा आहियो। पर जेकॾहिं तव्हांजी नज़रुनि में को बुखियो आहे, तव्हांजे साम्हूं को मिसकीन आहे, तव्हां कंहिं बुखाए खे ॾिठो आहे, उहो बुख ते आहे, उन वटि के वसाइल न आहिनि जो उनखे मानी खाराए सघिजे, पंहिंजो पेट पाले सघे या पंहिंजे बचनि जो पेट पाले सघे, त तव्हां ॾिसो बि था ऐं तव्हां में वस आहे त उनजी मदद करे सघो, तव्हां उन जी हेल्प करे सघो, उन जी बुख लाहे सघो, उन जे बचनि जो पेट पाले सघो। ऐं तव्हां नथा अमल कयो, तव्हां उन बुखे जो पेट नथा पालियो, उन ग़रीब मिसकीन जी मदद नथा कयो, त वल्लाहि बिल्लाहि अल्लाह जे घर में वेठो आहे, तव्हांजी निमाज़ कंहिं फ़ाइदे जी न आहे, तव्हांजो रमज़ान जो इबादत करणु कंहिं कम जो न आहे, तव्हांजी बंदगी कंहिं कम जी न आहे जे तव्हां ग़रीबनि खे मुश्किल में ॾिसी ऐं उनजी मदद नथा कयो। मदीने वारो साईं जो फरमाए, तवज्जो सां हदीस ॿुधो। साईं ने फरमायो इन अल्लाह अज़्ज़ व जल्ल यक़ूलु यौमल क़ियाम। क़यामत जे ॾिहाड़े हिकिड़ो माण्हू ईंदो, अल्लाह ताला फरमाईंदुसि यब्न आदम मरिदतु फलम तउदनी। मां बीमार थी पियो हुयुसि, तुंहिंजे पाड़े में हुयुसि, बीमार हुयुसि, तूं मूंखां पुछण जे लाइ छा जे लाइ कोन आहे, मूंखां तीमारदारी जे लाइ छो न आहे? क़ाल या रब्बी कैफ़ अऊदुक व अंत रब्बुल आलमीन। मुंहिंजा मौला तूं त पाक आहीं, तूं रब्बुल आलमीन आहीं, तूं कीअं बीमार थी पए जो तोखां पुछण जे लाइ अचां? अल्लाह फरमाए अम्मा अलिमत अन अब्दी फुलानन मरिद फलम तउदहो। मुंहिंजो फिलाणो बानो जंहिंखे तूं सुञाणी पियो न, बीमार थी पियो हुयो, जे उन खां पुछी हा न, उन वटि वञी हा, अम्मा अलिमत अन्नक लौ उतहू, जेकॾहिं तूं उन खां वञी पुछी हा, इयादत करी हा, लवजतनी इंदहू, मूं अल्लाह खे उन जे घर में लही हा। सुभान अल्लाह। वरी रब फरमाईंदो इब्न आदम इस्ततअमतुक फलम तुतइमनी। मां बुखियो हुयुसि, मूंखे बुख लॻी, मां मिसकीन हुयुसि, बुखारो हुयुसि, तो मूंखे मानी न खाराई, मूं तोखां मानी जी घुर कई, तो मूंखे मानी छो न खाराई? बानो चवंदो या रब्बी कैफ़ उतइमुक व अंत रब्बुल आलमीन। मुंहिंजा मौला तूं त रब्बुल आलमीन आहीं, तूं त बेनियाज़ आहीं, मानी खाइण खां पाक आहीं, कीअं तोखे मानी खारायां हा? अल्लाह फरमाईंदुसि त ए बाना अम्मा अलिमत अन्नहु इस्ततअमक अब्दी फुलानुन फलम तुतइमहु। फिलाणो मुंहिंजो बानो आयो हो, तोखां मानी घुरी हुई, तोखां मानी जो गिरह गफ़ो घुरियो हुई, तो उनखे मानी न खाराई, जेकॾहिं तूं उनखे मानी खाराई हा लवजत ज़ालिक इंदी, उन मिसकीन वटि मूं अल्लाह खे लही हा, मां अल्लाह उन वटि वेठो हुजां। सुभान अल्लाह। हज़रत सैयदना मूसा कलीमुल्लाह जो हिकिड़ो वाक़ियो मदीने वारे साईं बयानु फरमायो आहे त अल्लाह ताला खे चई त मुंहिंजा मौला तूं मुंहिंजो महिमान थी। मूसा कलीमुल्लाह अल्लाह खे चयो तूं मुंहिंजो महिमान थी, त
मां तोखे मानी खारायां, पोइ अल्लाह जी दावत रखे। बनी इसराइली रिवायतूं आहिनि, बहरहाल नसीहत जे लाइ बुज़ुर्गनि बयानु फरमायूं आहिनि। पोइ अल्लाह ताला फरमायो त फिलाणे ॾींहुं मां तुंहिंजो महिमान थींदुसि, मूंसां फिलाणे ॾींहुं तूं अचिजे ऐं मां तुंहिंजो महिमान थींदुसि, मूं वटि अचे मां तो वटि अचे मानी खाईंदुसि। वक़्तु गुज़रियो, उहो ॾिहाड़ो आयो, माण्हुनि में हुल हंगामो थी वियो, ॻाल्हि हली वई त अल्लाह मूसा कलीमुल्लाह जो महिमान थो थिए, मूसा वटि महिमान थियण वारो आहे, रब अचण वारो आहे। माण्हू जमा थिया, जाइ मुक़ररु जेका हुई उन जाइ ते राज अचे गॾु थिया, ताम पिया ठहनि, दावत जो इहतमाम कयो पियो वञे, वॾेरा नंढेरा क़ौम जा सरबराह अॻवान ग़रीब मिसकीन सभु आया। अल्लाह ईंदो, अल्लाह जो दीदार कंदासीं, रब महिमान थो थिए मूसा कलीमुल्लाह जो। उलुल अज़म रसूल हुयो, पैगंबर हुयो, साहिब किताब हुयो, साहिब शरीयत हुयो, कॾहिं कूड़ कोन ॻाल्हाई। जॾहिं हुन चयो त रब ईंदो त रब ईंदो। उहो माण्हुनि जो हुजूम जमा थियो। ॿियो कोन आयो, हिकिड़ो वरी मिसकीन हुजे, हुन अचे मूसा कलीमुल्लाह खे चयो, मूसा 3 ॾींहंनि खां बुखारो आहियां, ख़ुदा जे वास्ते मूंखे मानी खारा। मूसा मां बुखारो आहियां, मूंखे मानी खारा। मूसा कलीमुल्लाह जलाली पैगंबर जो फरमाई त हे ॾिसींदो न, हे सॼो राज, हे सभु अल्लाह जे इंतज़ार में अथई, तूं वे इंतज़ार कर, रब ईंदो, मां तूं मानी खाईंदे, अल्लाह मानी खाईंदो, तव्हां मानी खाईंदो। हज़रत सैयदना मूसा कलीमुल्लाह खे हुन माण्हू चयो त साईं मां बुखारो आहियां, मानी खाराइणी अथई त खारा, न त मूंखां बर्दाश्त नथो थी वञे, ॿिए कंहिंजो दरवाज़ो खड़कायां, ॿिए कंहिंजे दरवाज़े ते वञा। उहो मायूस थी हुन इज्तिमा मां ॿाहिरि निकिरी वियो, उनखे मानी न मिली, उनखे खाइण जे लाइ हिकिड़ी बगड़ी न ॾिनी वई। सॼो ॾींहुं गुज़री वियो, हेॾां अल्लाह ताला जी आमद न थी। जॾहिं माण्हुनि जो ॾिठो त अल्लाह नथो अचे, ओॾी महिल हज़रत मूसा कलीमुल्लाह खे माण्हू तानो ॾियण लॻा, मेणा ॾियण लॻा, मूसा हे छा माजरा आहे, तो जो चयो अल्लाह ईंदो, अल्लाह त कोन आयो। सही न, मूसा कलीमुल्लाह ॾुखारो थियो, शदीद ॾुख पहुतो, ओॾी महिल रोई, अल्लाह ताला जे हुज़ूर में अर्ज़ु कई, मुंहिंजा मौला, हे मुंहिंजा करीम रब, तो हाउ कई, तूं अची आ, जे न अचिणो हुई त मूसा खे ज़लील त न करी हा, मूंखे माण्हुनि जे विच में रुसवा त न करी हा। हे मुंहिंजा मौला, मूं तुंहिंजे लाइ एतमाम कयो, मूं तुंहिंजे लाइ इंतज़ाम कयो, जे न अचिणो हुई त मूं मूसा खे पंहिंजे बाने खे माण्हुनि जे विच में ज़लील ऐं रुसवा त न करी हा। त अल्लाह ताला फरमायोसि, मूसा मां आयो हुयुसि, मां बुखियो हुयुसि, मां बुखारो हुयुसि, पर तो मूंखे मानी न खाराई, तो मुंहिंजी सार न लधी, मां आयो हुयुसि तुंहिंजे विच में। अल्लाह ताला खे अर्ज़ु कई, मुंहिंजा मौला मां त तुंहिंजे इंतज़ार में हुयुसि, मां त तो रब जे इंतज़ार में हुयुसि, कॾहिं तो अल्लाह जी आमद थींदी। रब फरमायो, मूसा फिलाणो फ़क़ीर आयो हुयो, जे तोखां सदा आई हुई, चई हा मुंहिंजा मौला, चई मां अल्लाह जेकॾहिं इन खे मानी खाराई हा त ॼण मूं अल्लाह खे मानी खाराई, इन मिसकीन जो पेट पाली हा ॼण तूं मूं अल्लाह जो पेट पालियो। अल्लाहु अकबर कबीरा। असां के बुखाए के मिसकीन खे झिणके मेहणो ॾेई तड़े छॾींदा आहियूं, दरवाज़े ते अचे को सदा हणे त चवंदा आहियूं बाबा इहो प्रोफेशनल भिकारी आहे, हुनखे तड़े छॾींदा आहियूं। न मिठा, कहिड़ी ख़बर त अल्लाह जा मलाइक तव्हां खां पुछण जे लाइ, तव्हांजो इम्तिहान वठण जे लाइ अचनि त बानो कहिड़े हाल में मूं अल्लाह खे राज़ी करे थो की न कोन थो करे। मदीने वारो साईं तो फरमाए, अहब्बुल अमाल इलल्लाह सुरूरुन तुदखिलहु अलल मुस्लिम, सभिनी खां वधीक अल्लाह जो महबूब तरीन अमल इहो आहे जो के मुस्लमान जे दिल में ख़ुशी दाख़िल कई वञे, के मुस्लमान खे सरहो कयो वञे। औ तकशिफु अन्हु कुर्बतन, या कंहिंजो ॾुख लाथो वञे, औ तत्रुदु अन्हु जूअन, या के मुस्लमान जो बुखायो आहे हुनजी बुख लाथी वञे, औ तक़दी अन्हु दईनन, या के मुस्लमान जो कर्ज़ लाथो वञे। अल्लाह ताला वटि इहे सभिनी खां वधीक महबूब तरीन अमल आहे। असां सम्झूं पिया त निमाज़, तरावियूं, तहजुद, दुआऊं इहे इबादतूं महबूब अमल आहिनि, उहे त करणियूं आहिनि, उहे त लाज़िम आहिनि। रमज़ान जो महीनो आहे, उन में इहे क़याम करणा आहिनि, पर मदीने वारो साईं तो फरमाए, गॾो गॾु उहे अमल कयो जेके मूं अल्लाह खे महबूब करण वारा। ऐं साईं फरमायो, जॾहिं को माण्हू दस्तरख़्वान सजाए, मिसकीननि खे घुराए, उन ते मानी खाराए, उन्हनि खे बुखायनि खे मिसकीननि खे विहारे सॾे मानी खाराए, ऐं जॾहिं उहे माण्हू गिरह खणंदा आहिनि, इन्नल्लाह
युबाही मलाइकतहु बिल्लज़ीन युतइमून अत्तआम मिन अबीदिही, जॾहिं उहे मिस्कीन मानी खणी खाईंदा आहिनि, ताम खाईंदा आहिनि, त अल्लाह मलाइकनि खे ॾेखारे फ़ख़ुर कंदो आहे त मलाइको ॾिसो मुंहिंजो बानो कीअं मुंहिंजी मख़लूक जी ख़िदमत करे रहियो आहे, कीअं बुखारनि खे मानी पियो खाराए। अल्लाह फ़ख़ुर कंदो आहे इन ॻाल्हि। ॿुधायो जंहिं अल्लाह नाज़ करे असांजे अमल जे मथां, जंहिं अमल जे मथां रब नाज़ करे, अहिड़ो अमल कजे कि न कजे? ॻाल्हायो, बिल्कुलु कजे। मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा अज़ीज़ो, मदीने वारो साईं तो फरमाए मन अतमा खाहु हत्ता युशबिअहु व सकाहु मिनल माए हत्ता यरविअहु। जेको माण्हू कंहिं दोस्त खे, कंहिं भाउ खे मानी खाराए, हिते मिस्कीन जो लफ़्ज़ न आहे त मिस्कीन ई हुजे, बल्कि मदीने वारे साईं फरमाए अतम अखाहु, पंहिंजे भाउ खे, कंहिं मुस्लमान भाउ खे मानी खारायो, हत्ता युशबिअहु, तां जो उनखे रॼ कराए मानी खारायो, उनजो पेट भरे मानी खारायो, वसकाउ मिनल माए, या कंहिंखे मानी पाणी पियारियो, तां जो उनजी उञ लही वञे, बाअदहुल्लाहु मिनन नार सब खनादिक। मदीने वारो साईं तो फरमाए अल्लाह उनखे 7 खंदकूं जहन्नम जी बाहि खां परे करे छॾींदो आहे। मां बैन कुल खंदकैन मसीरत 500 आमिन, हिकिड़ी खंदक, हिकिड़ी खॾ जी जेकॾहिं माप कजे, उनजो मुफ़ासिलो 500 सालनि जे पंध ताईं आहे। माना 700 ज़रबिया 500 घणा थिया? अंदाज़ो लगायो त एतिरा साल अल्लाह ताला बाने खे जहन्नम जी बाहि खां परे करे छॾींदो। सुभान अल्लाह। मुंहिंजा दोस्तो, ख़ुसूसन रमज़ान जो महीनो एतमाम सां माण्हुनि खे मानी खाराइण जो महीनो आहे। मदीने वारे साईं फरमायो जेकॾहिं को माण्हू के रोज़ेदार खे रोज़ो खोलाए त अल्लाह ताला रोज़ेदार खे जेतिरो सवाब ॾींदो आहे, ओतिरो रोज़े खोलाइण वारे खे सवाब ॾींदो आहे। अर्ज़ कयो या रसूल अल्लाह, असां वटि पहुच न आहे कंहिंखे मानी खारायूं, वॾो दस्तरख़्वान लॻायूं। मदीने वारे साईं फरमायो त पाणी जी लप ते रोज़ो खोलाए सघो था। कंहिं माण्हू खे पाणी जी लप ते, खजूर जी ॻड़ी ते, खीर जे ढुक ते रोज़ो खोलायो, अल्लाह तव्हांखे ओतिरो ई अजुर ऐं सवाब अता फरमाईंदो। ऐं मूं जहिड़ा जेके ख़तीब आहिनि, माण्हुनि खे त नसीहत कंदा आहिनि पर अमल नथा कनि। साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए इन कुंत अक्सर तल खुतबा, ओ ख़तीब पंहिंजे खुतबे खे मुख़्तसर कर, पंहिंजे खुतबे खे मुख़्तसर कर। लक़द अरदतल मसअला आतिक नस्मा फफुक्कर रक़बा फइल्लम तुतिक ज़ालिक फअतइमिल जाए वस्कि ज़मआन। नबी तो फरमाए त ओ ख़तीब पंहिंजे खुतबे खे मुख़्तसर कर, ओ नसीहत करण वारा पंहिंजी नसीहत खे मुख़्तसर कर। तूं तकरीरूं करींदो, नसीहतूं करींदो, माण्हुनि खे ॿुधाईंदो त हे अमल कयो, हीअ अमल कयो, वणई त कंहिं कंध खे, कंहिं ग़ुलाम खे अल्लाह जी राह में आज़ाद कर। जे आज़ाद नथो कराए सघीं त घणियूं तकरीरूं करण जे बजाए माण्हुनि खे मानी खारा, के उञारे खे पाणी प्यार। अल्लाह ताला इन तकरीर खां वधीक इन में तुंहिंजे लाइ अजुर ऐं सवाब रखायो। हाणे को माण्हू नसीहत करे, को आलिम नसीहत करे। मां तव्हांखे हदीसूं ॿुधायूं आहिनि रमज़ान शरीफ़ में त हिकिड़ो आलिम के मसइले ते वेही सोचे फ़िकिर करे त अल्लाह उनखे 70 साल को आबिद वेही इबादत करे त उनजी इबादत खां वधीक हिनखे हिकु घड़ी जो अजुर अता फरमाईंदो आहे। पर नबी साईं तो फरमाए त इन आलिमनि जे इल्म खां वधीक भलो अमल इहो आहे तव्हां के ग़रीब मिस्कीन खे मानी खारायो। मां उम्मीद थो कयां तव्हां हिननि हदीसुनि ते अमल कंदो इंशाअल्लाह। पंहिंजे घर मां, पंहिंजी कुन्नी मां थोरी घणी ख़ैरात ज़रूरु कंदा कयो। तव्हां हिकिड़ी मानी वधीक पचायो, पंहिंजे घर वारे खे चओ त हिकिड़ी मानी वधीक पचाए। उहा हिकिड़ी मानी तुंहिंजे कुने में खोट कोन आणींदी, पर इंशाअल्लाह ॿिए जो पेट भरींदी न, अल्लाह ताला तुंहिंजे कुननि खे बरकत सां भरे छॾींदो। अल्लाह तुंहिंजे खीसे खे पैसनि सां भरे छॾींदो। अल्लाह तुंहिंजे गुदामनि खे अन्न सां भरे छॾींदो जे अल्लाह जी राह में ख़ैरात कंदे। अल्लाह ताला शाल अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। रब मदीने वारे साईं जे फरमाननि ते हलण जी असांखे हिम्मत ऐं तौफ़ीक़ नसीब करे। Allah